जय जोहार संगवारी हो, मोर कामेश के नवा ब्लॉग वीडियो में अपन के स्वागत हे। अच्छा। अभी कामेश ला बहुत ज्यादा ही सर्दी खांसी धर ले संगवारी हो, देखो। समझ गया। अभी नहाए नहीं है आज, कल के नहीं नहाए संगवारी हो, तो आज नहलाहूँ। अभी ठंडी के मौसम भी आगे ना, तो अभी बहुत ज्यादा बदली करत हे, धूप तो थोड़ा बहुत उगत हे। ठीक है। ओकर वजह से कल एला नहीं नहलाए रहूँ संगवारी हो, अउ तबीयत भी खराब रहिस हे। आज एला नहलाहूँ ठंडा ठंडा पानी में, ताकि एकर बुखार भी कम हो जाए। लेकिन एक सेकंड। अउ साबुन ला अपन धरे हे, बेबी सॉप बोलथे ना, वही साबुन में नहाथे संगवारी हो मोर बेटा, है ना बेटा? हाँ, देखो संगवारी हो, दादा दादा करत संगवारी हो मोर बेटा ह। कैसे? चल नहाबो, नहाना है? फोन में बात करत संगवारी हो। हाँ बेटा, ले बात कर, हेलो बोल दे। हेलो पापा, हेलो पापा। ओ अभी अपन पापा ल देखत हवे संगवारी हो। अउ फोन में बात करत हे, अउ फोन में देखो कैसे रोवत। चल ना बेटा नहाबे। देखो संगवारी, गुस्सा के मारे साबुन ला फेंकत हवे। मैं लम बोलत हे कि मैं नहीं नहाऊं, है ना कामेश? नहीं नहाना है? मैं जाऊं का? मैं जात हूँ। देखो संगवारी हो, कामेश ह नहाए के बाद बहुत रोवत हवय, नहीं नहाओ, नहीं नहाओ। बहुत ठंडी आ गई ना, ओकरे वजह से कामेश ह रोवत हे, है ना बेटा? नहाए के बाद कैसे लगिस रे? कैसे लगिस? बता तो। ए कामेश। हाँ, नहीं रोना बेटा, नहाना चाहिए बच्चे लोग को। चलो, कपड़ा वपड़ा पहना जाए। त संगवारी हो, कामेश ह नहा धो के तैयार हो गे, साथ में ओकर पापा भी नहा धो के तैयार हो गे। अब एमन जावत हवे, कामेश ह जात अपन नानी घर, अउ वो ह जात अपन सासू माँ घर, है ना? छाया दीदी से मिल के आही, या नानी से मिल के आही। बाबू, महू जाहूँ रे, लेग ना रे। ओए कामेश। मोला नहीं लेगत संगवारी हो, एमन अकेल्ला अकेल्ला घूमे बर जाथे। अतना गद्दारी करथे मोर साथ एमन, है ना? बाय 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 कर जल्दी से, बाय कर, बाय कर। तबीयत खराब है ना संगवारी हो, ओकरे वजह से इसने देखत हवे, हंसत भी नहीं है, बाय भी नहीं करत है। रुमाल दे देथों, नाक पोछी। त संगवारी हो, ए दे रुमाल, ए चड्डी, अब दे बर जाथे एमन ला। बाय बेटा, जा जल्दी आबे, हाँ।